तो कहली सो अरे इंटा कमाइए है ना आई हाँ ये इशारा होत रहला ए घर में भाभी है ना सुन अभी तू का हो का कहत रू तब बाबा धाम ने चल का तू का जाई जी देख अभी एबे धान के रोपनी कपारे पर चढ़ल बा आ भगवान बरस का नहुए नखन लेते आ रात दिन पानी के खोजाई लागल बा त लोग वही बीच में फोन दी तो हमरा के कोनो फोन दी न कोनो फोन में दो न तो लो वही बीच में मेहररुआ के मरद के फोन आ जाए तू मेहररुआ कही अच्छे करी पापा से पूछब न तो बाबा धाम जाए तो लो मेहररुआ का फोन आ जाए तो कही देखबू नाम लेत शैतान हाजी आ फोन को ये दी हेलो हाँ गोल लगता नहीं तू कोई खुश रह का हाल चल बा तो सब ठीक है बा देखी ना आर नहीं रीता की माई के लगा बा कहत रहनी हो कि चल ना बाबा धाम चलल जाए त जाई का कहत नहीं तू कुछ कहे त कहली से मौगी जी मजे हां ई कुल हमनी के घर नहीं होला हां रौरे घर होत होई हां ई हमनी के कुल खानदान में न केवल रौरे कुल खानदान में होई हमनी के मेला घाट जली थी कुल ना कर ली जा हां अच्छा ठीक बा फोन रखी जितने रौरा भागठा ओसन के रौर बाप भागठा जन्नी तो कबो कबो मेहरारू अपनी मर्दों के गाड़ी दे दिली से जब मर्द कुछ कहले सकता तो ऐसा होला जब कोनो घर में हमने के परिवार में जब कोनो मेहरारू कही चाहिए सब मर्द हमेशा टोको टोकी लगेले से लगावे जैसे कबो कबो ये होला कि हमने के घर में हमने के परिवार में जब मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रहली सो जब दूसरा के घरे जाली से तो 1000 गो लगली सफावे कोर भले अपना घर जब आटा साने लिसो तब पसेना टप टप चुएला मगर उहे मेहररुआ दूसरा के घरे जाई तो कही अरे बाप रे बाप कितने जे गर्मी होता का उतर घर लाइट नहीं का उ कोई देखब जी हई लाइट बड़ाई जे त काट हो जब के हित ना के आधा कर रहल न काहे दोगलवा लाइट में काट देलस हो तो कोई बाप रे बाप ए जे कितना गर्मी होता हो मन तो अपन ब्लाउज खोल को ने फेंक दी तलू मौ कोई बाप रे है और देखबू कर लूठा के तर को सुनाला ना रे तनी हो लाइट वाला के तर फोन करबे देखबा मोरी गोल कर तो कबो कबो होला हमने की परिवार में हमने की घर में कि जब कोनो रिश्तेदार आ जाला से तो अक्सर लाइट वे कट जाला कबो कबो होला हमने की घर में हमने की परिवार में कि जब हमने के कोनो पुरान रिश्तेदारी में चल जाई ले जाओ जैसे अपना फुआ की यहां मौसी की यहां दादी की नहीं हो तो जब ओइजा हमने के फुआ देखे इसने कहली सो आ दीदी आए तने बेटा का करो कभी जब वो रोकिए तो कोई है आई बा फुआ गोल लगता है इतने बाप हो बड़ा फुआ का गोल लगता रखा हो यही रास्ता से रोज आवेलो जल तर तेरा फुआ से भेंट करके मन ना करेला तू कहे फुआ देखन आजकल इतना काम धाम बानो कि टेंशन से एकदम दिमागे पागल भई रहत तो हां हमनी खातिर थोड़े टाइम बाद ससुराल या सड़वाने न रात दिन मुंह मारावत रहलो तू कहे ना फुआ ऐसा कोनो बात नहीं खेती को ऐसे सब बात छोड़ा भाई भौजी ठीक बालो तो हाँ सब ठीक बालो तो रे बाबू और त्रिलोकी का लड़कनिया भागो रहे तो मिलो तो ऐसा कबो हमने के फुआ बात पूछ देली सोन कि जौन के हमने के बात के पते ना रहेला कबो कबो ये होला हमने के घर में हमने के परिवार में कि हमने के जब नावका लड़कन के हमने के चाचा देखे लो बुढ़ऊ लो 60 साल के 70 साल के बुढ़ऊ लो त कान पे हेंगे गामछा रख लेता लो आ सुरती बनावत रहत लो जब नावकन लइकन के देखत लो त कहत लो इनका बहन तू दिन भर घर में घुस रहत एगो हमनी के टाइम रहे कि अपना मेहरारू के लगे 6 महीना पर 5 महीना पर लगे जात रहनी है जा ई एकरा बहन तो जहिया से मेहरारू लेके आइल बस रात घर में घुस रहत तो हम वो चाचा लो से को बात कहो बोलेली बा वो चीज बोलल जरूरी बा फिर से हमनी के 19 भैया के साथे दोनों जानी भजन गावल जे ओकरी बाद से खूब ढेर सारा प्यार से बाद आप लोग देव लो एगो हमारा आज गाना छूटल बा घुमादी देव घर राजा जी जोन की आप लोग जाके YouTube पे थोड़ा सुन ले लो देखब लो पूरा सावन में बजा लो ड्राइवर पे गाना लिखले बने और ड्राइवर पे गाना गाने बने मगर आई आज हमने के भागलपुर में कमरिया मेला में उपस्थित बनी जा जितना भी आज हमारे के दर्शक आइल बनी सबसे जब भी मंच पे जाइली तो वो चीज बोली ली जो उनकी गाना के माध्यम से गाना में अपन पूरा जीवन डलने बने कि सारी दुनिया के हाथ मेरे सर से हटे
सारी दुनिया के हाथ मेरे सर से हटे, अमाय अपना तू चल हटाना ना, गिर जाऊंगा अभी पर्वत से, अपने नजर से गिराना। तो हमारा जीवन में कुछ बाना, अगर बात आप लोग बानी तो हमारा जीवन में सब चीज बा, नहीं तो आज भी वही दुकानी में कुरकुरा टॉफी बेचती, जना दुकानी से वीडियो बना के डंडे रहनी। आप लोग रात में 7-8 मिलियन वीडियो को चौपा देनी, हमारी जिंदगी बदल गई। यह दिन और ये सावन के महीना रहे, क्या दृढ़िए बड़े भैया गुरुतुल नागेंद्र उजाला जी हमरा के पहली बार लेके आए रही जा। हमने के आज हमार दूसर का कार्यक्रम बा, नागेंद्र उजाला जी के सौजन्य से आज हमने के जो उपस्थित बनी जाए, एगो कॉमेडी बोले ओकरी बस से फिर से भैया भजन गाए, ओकरी बस से दोनों जनी भजन गाए। आई कबो होला हमने के घर में, हमने के परिवार में, कि जब मेहरारू जब बाबा धाम जाए के होला तो चाहे से तने अपनी मर्दों से तनी आर्डर ले लहल जाए ना। जैसे जब गांव में जब मेहरारू बतियावी लिसो